तोर मया पीरित मा, अरे तोर मया पीरित मा। गरीबिन, तोर खातिर जिंदगी ला बर्बाद करे हों, तोर खातिर जिंदगी ला बर्बाद करे हों। तोर मया पीरित मा, तोर मया पीरित मा, तोर मया पीरित मा, तोर मया पीरित मा। तोर खातिर जिंदगी ला बर्बाद करे हों, तोर खातिर जिंदगी ला बर्बाद करे हों। तोर मया पीरित मा, तोर मया पीरित मा, तोर मया पीरित मा, तोर मया पीरित सपना म तोर सुरता आथे, उठ के मैं हा भुइयां लात मारथों। सपना म तोर सुरता आथे, उठ के मैं हा भुइयां लात मारथों। नजरे नजर म चेहरा झलके, हाय हाय करके मैं हा रोथों। नजरे नजर म चेहरा झलके, हाय हाय करके मैं हा रोथों। तोर खातिर जिंदगी ला बर्बाद करे हों, तोर खातिर जिंदगी ला बर्बाद करे हों। तोर मया पीरित, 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 तोर मया पीरित। लेकिन हाँ, गरीबिन ना अन्न और पैसा के लिए वो तड़पेगी ना, तो दाऊ के घर में जरूर आएगी यार। हमें उस पल का इंतजार रहेगा। चलो भाई। चल भगवान, मोर मालिक तो जेल चल दिस, घर में एक दाना चाउर नहीं हे, ना 1 रुपया पैसा नहीं हे, कैसे के जिंदगी गुजारहूं भगवान? मोर मालिक के पैसा बचे दाऊ घर, वो पैसा ला मांग के ला लेथों, तब चावल दाल ले काम आही परमात्मा। चल दाऊ घर चल देथों। ये दाऊ घर कोई हवो का? अरे बाप रे! लगता है मेरे यारा, चिड़िया जाल में फंसने वाली है रे बाबा। जरा देखते हैं बॉस। अरे हाँ, आओ गरीबिन, बैठो, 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 बैठो भाई। नहीं, मैं कुर्सी में बैठे बर नहीं आंव दाऊ। कुर्सी में बैठे बर नहीं आस? हमारे गोदी में बैठ जा। ये क्या बोल बात करथो दाऊ? अइसन बात मत करो दाऊ। मैं मोर मालिक के पैसा बचे कमाई ते पैसा बर आंव दाऊ। पैसा? गरीबिन, पैसा हम तुम्हें जरूर देंगे, लेकिन एक शर्त में। तुम्हें ना हमारी अर्धांगिनी बनना पड़ेगा। नहीं दाऊ, नहीं दाऊ, ऐसे नहीं हो सके दाऊ। अतका बड़े गांव के तुमन दाऊ हरो, ऐसे बात बोलथो, ऐसन बात तुमन शोभा नहीं दे दाऊ। अरे औरत, आवाज नीचे रखो, समझे? दाऊ किसी के सामने झुका है? न झुकेगा, न झुकने वाला है। न दाऊ किसी के सामने ना कभी भीख भी मांगा नहीं है, न किसी के सजेशन को भी सुनना पसंद नहीं है। और ये हमें सजेशन दे रही है एक अबला औरत, ये नारी। गरीबिन, प्यार से अगर मानती है तो मान जा रे बाबा। नहीं दाऊ, मैं तुम्हर सामने हाथ जोड़त हों दाऊ, अइसन बात मत करो दाऊ। अरे हाथ मत जोड़ो गरीबिन, अरे दिल में बिठा के रखेंगे यार। एक बार हमारी कहना तो मान के देख। नहीं दाऊ, अइसे कभी नहीं हो सके दाऊ, मोला जावन दे दाऊ। भले पइसा नहीं देबे, नहीं देबे दाऊ, लेकिन मोला जावन दे दाऊ। ये गरीबिन, हमने बहुत देर से देख रहे हैं, रो रही हो ना, तू क्या सोचती है, दाऊ के सामने रो लूं, गा लूं या कुछ कर लूं तो दाऊ मान जाएगा? लेकिन नहीं, क्योंकि दुनिया जानता है दाऊ अकेला है, ना आगे ना पीछे, ना दाएं ना बाएं, कोई नहीं है। रोना मुझे पसंद नहीं है गरीबिन। अगर हाँ करके अगर ना दिल जीत लेगी ना, तो इसी को कहते हैं, किसी कवि ने खूब कहा है गरीबिन, फूलों से सजने वाली सितारों से सजाऊंगा, फूलों से सजने वाली सितारों से सजाऊंगा। अरे एक बार हाँ करके देख, सोना के पलना में झुलाऊंगा। नहीं दाऊ, मैं तुम्हर सामने हाथ जोड़त हों दाऊ, मोला जावन दे दाऊ। कैसी इस औरत को समझाऊं यार, पैसा में मान रही है, ना धन ना दौलत में। दुनिया में कई प्यार करने वाले लोग होते हैं, उन लोग कैसे प्यार के जाल में फंसा लेते हैं लड़कियां को, लेकिन दाऊ, इस राह में तुम पहले बार फंसे हो बेटा। काम तो पूरा बाकी है ना, काम हम ना पूरा करके ही छोड़ेंगे। गरीबिन, तोला का पता रे पगली, तोला पाए के खातिर तो ना, यतका बड़े प्रेम लीला ला मैं कैसे खेलूं मैं जानथों। यहां से ना दरोगा भी ना तोर कारण ही निकले गरीबिन। साथ साथ जो जेल की हवा खाथे तोर पति, वो तो भी तोर खूबसूरती के ना कारण ही आज जेल गे हे। और मजे की बात, जो फूल समान तोर बच्चा, ओकर जान भी गे हे ना, मोर कारण ही गे हे गरीबिन। नहीं भगवान, वो परमात्मा का सुंदर का बना हमें भगवान। आज मोर सुंदरता कारण मोर फूल समान बच्चा के जान चले गे भगवान। मोला वैसा सुंदरता नहीं चाहिए परमात्मा, नहीं चाहिए भगवान। ये गरीबिन, बात ध्यान से सुन। बाजार में भी ना जो दिखता है वही बिकता है, क्योंकि सुंदरता ना आदमी को घायल बना देता है गरीबिन। गरीबिन, एक बार मान के देख, दाऊ किसी के सामने झुका नहीं है और तेरे सामने हम पहली बार झुक रहे हैं, तेरे सामने हाथ जोड़ रहे हैं। अरे मान जाओ गरीबिन। नहीं दाऊ, मैं तुम्हर सामने हाथ जोड़त हों दाऊ, ऐसे कभी नहीं हो सके दाऊ। अरे अनहोनी की तो होनी कर देना, इसी का तो नाम दाऊ कोमल देव है गरीबिन। तेरी मेरी, तेरी मेरी, तेरी मेरी कहानी। ये गरीबिन। अरे मान जा रे पगले। नायक नहीं, खलनायक हूँ मैं, जुल्मी बड़ा दुखदायक हूँ मैं। सारा समुंदर मेरे पास है, एक बूंद पानी मेरी प्यास है। मेरी प्यास है। अरे नायक नहीं, खलनायक हूँ। कैसे समझाऊं यार? इनके सिवा कोई दूसरा औरत या लड़की होती ना, तो पैसा के सामने तो हंसते हंसते गोदी में बैठ जाते। लेकिन ये कौन सा मिट्टी से बनी हुई है यार? पैसा का लालच दिया, सारी चीज का लालच दिया, लेकिन माने नहीं। अरे दाऊ, पूरा शस्त्र ना उपयोग किया है बेटा, एक ही शस्त्र बाकी है, वो भी जबरदस्ती का बाबा, उसको भी उपयोग कर लेते हैं। एक औरत क्या कर लेगी अकेली? दाऊ अगर चाहेगा रेबेन, तो तोर से खूबसूरत औरत या लड़की पैसा के सामने अपनी कदम के नीचे रखता। इसी को कहते हैं गरीबेन, दिल लगी गधी से तो परी क्या चीज है। गरीबेन, ये गरीबेन। हाथ जोड़त हों दाऊ। दाऊ के पिंजड़ा खाली है गरीबेन। पिंजड़ा में समा जाओ, कहानी का जड़ खत्म हो जाएगा बाबा। ये तो 440 वोल्ट का धमाका है रे। इनके सामने तो एटम बम भी फीका है। ये होती है औरत की नशा, ना चैन से खाने देती, ना चैन से पीने देता, ना चैन से सोने देता। वाह रे नशा, ये साला गांजा, हफीम, चरस का भी, वाइन का भी नशा इतना नहीं होता, लेकिन औरत का नशा पूरा दिल को झिझकोर कर रख दिया है यार। मोला तोर बर लगे हे पानी वो। ये मोला तोर बर लगे हे पानी रे। मोला तोर बर लगे हे पानी रे। मोला तोर क्यों रे, हमसे झूठ बोला, परिवार नियोजन नहीं करवाए? ओकर चक्कर में मैं लस खा गेंव साहब। कैसे? जब भी हॉस्पिटल लेगथों, शरम के बात नोहे दाई, मने योजना खोले हे सरकार ह, सही बात हे, लेकिन मैं जब भी लेगथों हॉस्पिटल, डॉक्टर कथे कोटवार गलत समय लाए हो, अभी नहीं होगा। अच्छा। फेर लेगथों सिस्टर कथे गलत समय लाए हो, नहीं होगा। तो तुम कब ले जाते थे? ये गर्भवती होवय तब लेगों साहब। Shut up! का करबे, अइसे चेक करे, नहीं होगा कहय, त वो आ जाय त खाली ल काबर लेगतेंव। साल दू साल के बाद फेर एकर हाथ गोड़ ह पियर पियर दिखे भौजी, तहाँ लेगों। फेर नहीं बने कहय, अइसने करते करते पूरा दर्जन टेक दिस साहब। हाँ, तो क्या परिवार नियोजन करवाने ले जाना, समझ गए आप? जी सर। क्यों रे? ओए। 12 बच्चे फिर भी चैन नहीं है तुम्हें? चैन हे साहब, लेकिन कहाँचू घला थोड़े खोलबे। Shut up! हरामखोर, प्रेम से घर भेजो इसे। ए एती आ। आई काय? एक पैसा नी दय कथस रे फदामा। हाँ। ये बता। हाँ। ये कान के झुमका कहाँ के? आई ये तो मइके के। अब ये गलत है। यहू मइके के। चुप! सरेफी झन मार तोर मइके के। हाँ, काबर नी मारबो? का कहे तोर मइके के? तोर मइके के चाल ल मैं पूरा जानत हों, समझ गे? हाँ, काला जानत हस वो मोर मइके के चाल ला? जानत हों, खाए बा भाजी, बताए बा कुकरा, पहरे हे लुगरा, चारों कोती उघरा। हाँ, का का कहत हस, मेतरा मेतरा गोठियात हस। ये बता, ये करधन कहाँ के? यहू मइके के। गोड़ के सांटी कहाँ के? यहू मइके के। 12 झन लइका हा। वहू मइके के। तेकरे सेती मोला चौक डाहे। काली मड़ई भीतर पूछे गा, कइसे कोटवार, तोर लइका मन तोर सूरत में नी दिखे गा? मोला डाउट जाए। अब मालूम होइस, सबो लइका मइके के, त मोर सन कहाँ दिखही? तभी कथों, ए नोकिया के पुराना हैंडसेट में वोडाफोन के सिम ला कोन कोच के टावर नी देख। आई ते तू त तोरा पूछे त हुरहा मुँह निकल गे। हुरहा मुँह निकल गे। हाँ, चल निकल। जावत हों, तोर 12 झन लोग लइका। अरे चल दे। मोला तोर से कोई मतलब नहीं, चल निकल, हट। हाँ, जावत हों। देखत रहो दाई, अपन के आदमी मंदहा रहय, गंजहा रहय, चोर रहय, ढोर रहय, लेकिन चार झन में इज्जत करे लगथे। अब ये कोतवालिन ला देख ले, साहब के आगू भंग भंग ले खोलाथे। हाँ, जावत हों, ढेकी के मुसा तैं दूसर वो, कई झन मोला मिल जाही। कई झन तोला मिल जाही? हाँ। मैं तोर जइसे भगवान कसम कथों, 50 झन लान देहूं। हाँ, ले ले आन बे, के झन लान देहूं। 50 झन लान देहूं, लेकिन मोर कर हिम्मत नहीं हे ते करे। हाँ, तेकरे सेती कहात रहिस ओ, संतोष मानिकपुरी कोतवाल हा, जब ले आहा तब ले तोला मारथे। नोनी तेकर सेती मोर बा जाबे कहिके बलात रहिस, मैं जात। त वो संतोष ला कथस? हाँ, 50 रुपया दे हे गाड़ी किराया, अब जात। ओकर चाल ला नहीं जानत हो का? हाँ, काला जानत हस? वो चौक में बैठ के प्लेन पियत रहिस। दिमाग खराब हो गे। ए! इतना मार मारते हो। ए! कहाँ गए? तुम लोग तमाशे में कहाँ चले गए हो? तुरंत पकड़ो उसे। दिरबिन ला दे तो गुरुजी। राह। साहब। हाँ। ये दिशा में दिखत हे। जूम करके देख लो। हाँ सर, दाऊच हे। ना, पकड़ के लाओ। जी सर। साहब। हाँ। ये तो गड़बड़ हो गे। क्या हुआ? रोगहा दाऊ तो मोर डेढ़ सास के पीछू में बैठे हे। मतलब क्या है तुम्हारा? हमर में हम डेढ़ सास ला नी छुअन। अच्छा। ऐसे टच भी नहीं करना है। हाँ। अउ रोगहा दाऊ मोर डेढ़ सास कर बैठे हे। हाँ, हाँ। ता तुमन एक कनी साइड हो ना गोलू के बड़े मम्मी। ओ रोगहा दाऊ ल भेजो। ए, उठ, उठ नहीं के मैं सीधा शूट करहूँ यहाँ। खड़े हो। अउ कैसे जान डारिस ओ? कैसे? कपड़े उतार डाल। हाँ, इसका ठीक यहाँ रखता हूँ, उतार। मेरा भी खोला था बेटा, तेरा भी खोलूंगा। सबसे पहले टोपी निकाल। ऐसे। ए! ये जाकट निकालो। आरिक पारी मेरा भी खोला था बेटा। बस। देखे, ओतिक बड़ दाऊ हे, रोगहा कर सिमिज तक नहीं है। सर, बनियान बोलते हैं उसे। सॉरी सर, गलती से मिस्टेक। हाँ। निकाल बेटा। अरे मार डालोगे। अगर मर गए ना तो मैं इसके हत्या के जुर्म गिरफ्तार कर लूंगा, समझ गए? मर जान दे। कुछ भी हरकत करते हो। कुतु, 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 कुतु। कुतु, कुतु। रहा एकर बॉडी मार के देखते हैं। कुतु, कुतु, कुतु। ए, ठीक से चेक करो। क्यों रे? इसीलिए बोला मैं, ठीक से समझ नहीं आया तुम्हें? हथकड़ी लगाता हूं तब समझ आएगा तुम्हें। कांप मत। क्यों, कुछ भी हरकत करते हो? रिश्वत भी खाते हो पैसा लेकर, और जान से मार दिया इसे। क्यों? साहब। हाँ। पोरप्पो। क्या ये पोरप्पो है रे? पोरप्पो। अब ये क्या तमाशा है तुम्हारा? पोरप्पो। पोरप्पो। अजीब पागल हो तुम। पोरप्पो। कहाँ भागोगे बेटा? मोर मारे बड़े बड़े बधिया नहीं बाचे, ते बांचबे रे। ओ, ये है। ये है मेरा पोरप्पो। अच्छा, बहुत शातिर है ये। क्या समझते हो? चली जाए मेरी जिंदगी, चली जाए मेरी नौकरी, मुझको कोई गम नहीं, लेकिन तेरे जैसे को पकड़ने में बेटा, ये काला वर्दी का पावर कभी कम नहीं। इसको भी निकालूं सर? निकालो। 20 रुपया मिलथे, रोगहा कर मोजा नहीं। पैर ऊपर रख। चल ऐसे कर, आगे पीछे चल। आ तो, आ तो, आ तो कहिके। क्या दाऊ? कैसे? कहाँ है तेरी धन और दौलत? कहाँ है तेरी पहुंच? दिल्ली तक है ना पहुंच? बुला तेरे पहुंच वालों को। क्यों किसी महिला, किसी माँ बहन को तुच्छ समझते हो? क्यों किसी की इज्जत के साथ खेलना तुम्हारी आम पेशा हराम का? क्या समझ रखा था, कानून तुम्हारा गुलाम है? क्यों? अब बुलाओ तुम्हें छुड़ाने के लिए कानून को तुम। क्या गलती हुआ? धन और दौलत के मद में इतने चूर हो गए कि तुम अपने गरीब भाई बहनों के ऊपर अत्याचार करते रहे। क्यों? गलती हो गई साहब। गलती हो गई ना कोटवार? जी। हथकड़ी लगाओ इसे। ये मेरे को कुत्ता बोला था साहब। ये क्या है? कुकुर बांधे के संकरी। ठीक पहचाने हैं। ये कुकुर बांधे के संकरी हे। अउ सब बस्ती के मन देखत रहा, मैं कतिक बड़ कुकुर ला बांधथों तेला। आ, टॉमी। चल लगा बेटा गला में पट्टा। ए, लग गए साहब, लग गया। ऐसी लगाते हैं क्या? ऐसी लगाते हैं क्या? ए! क्यों ऐसा लगाया रे? इसके हाथ में लगाएंगे ना सर, हाँ। छुड़ा के भाग जाएगा, बहुत ताकत वाले हैं। बहुत ताकतवर है ना? इसीलिए इसका फांसी गला में लगाया। हाँ, हाँ। कहाँ ले जाएंगे सर? अरे, गरीब नवाज के पास ले चलो। अच्छा, ए पेंटर भैया। हाँ भैया। इसके लिए ये म्यूजिक लगाओ, मुन्नी बदनाम हुआ डार्लिंग तेरे लिए वाला। कदमों में डाल दे। चले जा। माफ कर दे, मोर से बहुत बड़े भूल करे। ए दे गरीबिन बहन, तोर अपराधी, तोला जे सजा देना हे दे। अब मोर चलथे त मैं तो साहब। हाँ। मैं एला का माफ करहूँ साहब? हाँ। सजा दे के तो औकात मोरू नहीं है। ये तो कानून का काम है। अगर ये गांव के दाई दीदी मन माफी कर देथे एला, हाँ। ते मोरू तरफ से माफी है साहब। अच्छा, सुन रहे हो रे? जिनके प्रति तुमने अत्याचार किया, जिसके कारण उसके बच्चे का मौत हुआ, उसके पति को थाने तक जाना पड़ा, लेकिन इनकी महानता देखो, ये है भारत की नारी। समझ गए? त्याग और बलिदान की नारी, जिसके प्रति तुमने गुनाह किया, अत्याचार किया, लेकिन इनकी महानता देखो, आज अपने हुए गुनाह को भी माफ करने के लिए तैयार है। समझ गए? गरीब के ईमानदारी के जैसे दुनिया में कोई समुद्र नहीं, इसके गहराई को नाप दे किसी में दम नहीं। हालांकि संसार में अनेकों धर्म है दाऊ, लेकिन मानवता से बढ़ के संसार में कोई धर्म नहीं। समझ गए? आओ साहब। ईश्वर से जीव का रिश्ता छूट नहीं जाता, न तेरे जैसे पखंडी के पत्थर मारने से ज्ञान का तिजोरी कभी टूट नहीं जाता। अरे संभलना है तो अभी भी संभल जा दाऊ, दो लोटा पानी निकालने से बेटा समुद्र कभी सूख नहीं जाता। चल माफी मांग। देखो दाई ददा, मैं धन दौलत चक्कर में आके बहुत बड़े गलती कर पारे हूँ, मैं अंधा बन गया हूँ, मोला अपन लइका समझ के माफ कर दे। हाँ, आज कईयों माताएं बहनें अत्याचार बलात्कार के शिकार होते हैं, तो निश्चित मैं आप लोगों से अपेक्षा करूंगा, जब भी ऐसा गुनाह होता है तो कानून की मदद लें और उस गुनहगार को कड़ी से कड़ी सजा दिलाने में कानून का भरपूर सहयोग करें। साथ ही साथ उस पीड़िता को हीन दृष्टि से ना देखें। और एक बात और कहना चाहूंगा, कभी भी अमीरी गरीबी में हीन भावना ना रखें, हाँ, हमेशा एकता की भावना बनाकर रखें, भाईचारे से रहें, क्योंकि अमीरी गरीबी में एकता की भावना जागृत करना हमारा उद्देश्य है। और आज जैसे माताओं के प्रति अत्याचार होता है, उस गुनाह में रोकने के लिए जनमानस तक पहुंचाना हमारा संदेश है। तो मैं चाहता हूं कि आप लोग ऐसे गुनाह को कड़ी से कड़ी सजा दिलाने में कानून का भरपूर मदद करेंगे। और एक बात कहना चाहूंगा, आज हम लोग एक नाटक के माध्यम से आप लोगों को संदेश दे रहे हैं, लेकिन हर गांव, हर गली में ऐसी गुनाह होता है, उसको इंसाफ दिलाने के लिए हर भरपूर सहयोग करना हम सबका परम धर्म है, उद्देश्य है। तो चलो। ये मेरे को कुत्ता बोला था, आकर बेटा हड्डी खिलाता हूँ ऐसे। और एक बात बोलना चाहूंगा, गंगा सागर नाचा पार्टी को देखने के लिए एमके स्टूडियो को जरूर सर्च करें और साथ ही साथ उसमें अनेकों नाचा, अच्छा से अच्छा नाचा देखने को मिलेगा। और उसके संपादक हैं, निर्देशक हैं मनीष कुमार साहू जी। तो आप लोगों से अपेक्षा करता हूँ, अच्छा से अच्छा नाचा देखने के लिए एमके स्टूडियो को जरूर सर्च करें और सब्सक्राइब करें। ए, नारा लगाना है, नारा लगाना एक बार। जी, जी। गली गली में शोर है, कोमल दाऊ चोर है। गली गली में शोर है, कोमल दाऊ चोर है। चलो बेटा। बोलो भारत माता की। भारत देश। जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।